यलया पलाः नांगु संस्थां पुलांगु नेवाः वास्तुकला कथं आय्‌पा पोलं चीगु तालिम ब्यूगु दु। यल महानगरपालिकाया सामाजिक विकास समितिया आर्थिक ग्वाहालिं आय्‌पा पोलं चीगु तालिम ब्यूगु खः। तालिमया उलेज्या ज्याझ्वलय् महानगरपालिकाया प्रवक्तालिसें वडा ल्याः 9 या अध्यक्ष राजु महर्जन, प्रशिक्षक रामलाल अवाले, पलाः संस्थाया अध्यक्ष विनोद अवाले लगायतं तालिमया महत्वयात कयाः नवानादीगु खः। विशेष यानाः आः झी मनूतय्‌गु स्वभाव छु जुइ धाःसा नजिकको देउता हिल धाःथें तुं चाहिँ परम्परागत रूपं थः बाज्या बापिसं यानाच्वंगु ज्याखँ खः। व चाहिँ झीसं याये ममरे जुयाच्वन। थ्व झीगु सन्दर्भय् जक मखु, न्ह्यागु ख्यलय् नं स्वल धाःसा अप्वः ख्यः, अप्वः चाहिँ थ्व विभिन्न ज्याखँत चाहिँ परम्परागत रूपं न्ह्याकाच्वंपिं यक्व हे म्हो हे जक खने दु। झीसं स्वयाः धाःसा द्यः दय्‌केगु खँय् नं चाहिँ थौंकन्हय् धातु मूर्ति कलाय् नं झीसं स्वयेबलय् यक्व हे आम्दानी दुगु व कला थें च्वं। तर स्वल धाःसा पिने च्वंपिं वयाः यक्वसियां व हे ज्या यानाः कमय् यानाच्वंगु दु, तर थः हे काय्‌पिं, थः हे छय्‌पिसं ज्या याना मब्यू, ज्या याना मनं धकाः चाहिँ व धातु कलाय् च्वंपिं व हस्तकलाकर्मीपिसं यक्व हे चाहिँ न्ह्यसःत ब्वलंकाच्वंगु खने दु। व जक मखु, आः परम्परागत रूपं चाहिँ आः ज्या याइपिं विशेष यानाः झी ज्यापुतय् जुल। झीसं चाहिँ आः भकाभुका जग्गा मदुगु कारणं यानाः जुइमाः। झीसं चाहिँ आः थ्व ज्या, बुँज्या याना मुने धुंकल। व थें तुं चाहिँ सिकःमितय् ज्या अथे जुयाच्वंगु दु, मला नौतय् ज्या अथे जुयाच्वंगु दु। विभिन्न झी जातिगत रूपं यानावयाच्वंगु ज्याखँत आपाः नं आपाः झीसं स्वल धाःसा पुस्तान्तरण जुयाच्वंगु यक्व हे यक्व हे चाहिँ म्हो जक खने दु। थ्व धइगु चाहिँ स्वल धाःसा मानवीय स्वभाव नं खः थ्व। झीसं न्ह्यःने च्वंगु ज्या याइ मखु, मेमेपिसं यानाच्वंगु ज्या याइगु, झीके दुगु सामान याइगु, मेपिंके दुगु सामान याइगु, थ्व चाहिँ मानवीय स्वभाव हे खः। तर चाहिँ आः थुकियात चाहिँ झीसं स्वल धाःसा झीके ज्या दु, लजगाः दु धाःसा झीसं मेथाय् स्वःमाली मखु, झीगु ल्हाः म्हुतु चाहिँ त्यां लाइ मखु। थ्व चाहिँ झीसं चाहिँ सीकातये माःगु खः। थन स्वल धाःसा थ्व व परम्परागत रूपं न्ह्यानाच्वंगु थ्व आय्‌पा पोलं चीगु ज्या छगू कथं चाहिँ झीपिं सकलें चाहिँ लजगाः दयाः झीके ज्या यानावने जुल। छगू कथं चाहिँ स्वल धाःसा थ्व ज्यां, थ्व कार्यक्रमं यानाः झीथाय् यलय् दुगु सम्पदात, मूर्त सम्पदात न्ह्याबलें ल्यनाच्वनीगु छगू निगू कथं झीत थुके फाइदा खने दु। तालिमय् आय्‌पा पोलं चीगु सम्बन्धी सैद्धान्तिक लिसें व्यावहारिक ज्ञान ब्यूगु खः।